अस्सलामुअलैकुम। ये असांजो हिकिड़ो पेशेंट आहे, स्ट्रोक जो पेशेंट आहे। कॉलेज में आयो, असां वटि काफ़ी सारो रिकवर थी वियो आहे। अॼु ही तव्हांखे ॿुधाईंदो त फिजियोथेरेपी जी वैल्यू छा आहे। फ़ाइदो रही आयासीं न 6 महीना थी विया आहिनि। सही 6 महीने में फ़ाइदो आयो आहे। पानी पानी सही कितना साल सही सही फ़ाइदो थींदो। अच्छा, तव्हां माण्हुनि खे छा मैसेज ॾींदा फिजियोथेरेपी जे बारे में? ॾियणु चाहियां थो त हर माण्हू अचे, ख़ाली आहे न उहो अचे फिजियोथेरेपी कराए त फ़र्क़ु आहे। हा, ख़ाली फालेज वारो न त पर उन में गोॾनि जो सूरु आहे, चेल जो सूरु आहे, कंध जो सूरु आहे, ॿउनि में सूरु आहे। ठीकु आहे। नंढे ॿारनि खे जेको फालेज थिए थो, उहे अपाहिज जेका माण्हू खट ते पिया आहिनि उन्हनि जे लाइ का इलाही बहितरी थींदी। तव्हां कहिड़े डॉक्टर वटि आया आहियो? सही न, हिते तव्हां कहिड़े डॉक्टर वटि आया आहियो? डॉक्टर सम्झो 3 महीना पहिरीं जी ॻाल्हि आहे, मूंखे ख़बर पई हिते त जेको आयासीं उते वेठासीं ऐं ॾींदा 150 रुपया अले खाधो असांजो। सही, थैंक यू सो मच। असांजो ही तव्हां ॿुधो, असांजो पेशेंट जेको रहियो आहे काफ़ी सारी इम्प्रूवमेंट आई आहे हिन में। असांजो इहो वीडियो ठाहिण जो मक़सदु सिर्फ़ु इहो आहे त असां माण्हुनि ताईं उहा ॻाल्हि पुॼायूं जेका माण्हुनि खे ख़बर न आहे। उहे वीचारा अपाहिज छो घर में वेठा आहिनि, उन्हनि खे ख़बर न आहे फिजियोथेरेपी जी वैल्यू छा आहे, फिजियोथेरेपी सां केतिरो फ़र्क़ु पवे थो। ऐं काफ़ी सारा माण्हू हितां असां गॾु ठीकु थी विया हलिया आहिनि, जेका वीचारा असांखे दुआऊं कंदा आहिनि अञा ताईं। त असां अपील था करियूं उन्हनि खे जिन खे ख़बर आहे, जिन ताईं शइ न पुॼी आहे, उन्हनि ताईं पुॼायूं।